नेप्रा खे बिजली फी यूनिट नव रुपिया नवे पैसा महांगी करण जी दरख़्वास्त कई वई आहे सीपीपी नेप्रा में दरख़्वास्त दाख़िल कराए छॾी दरख़्वास्त जून जे फ्यूल एडजस्टमेंट जी मद में कई वई के इलेक्ट्रिक जूं फ्यूल एडजस्टमेंट जी मद में फ़ी यूनिट में यारहं रुपिया उणेतालीह उन पैसा वाद जी दरख़्वास्त बि दाख़िल कराई वई आहे नेप्रा जो चवणु आहे त सीपीपीपी ऐं के इलेक्ट्रिक जी दरख़्वास्तुनि ते ॿुधणी जुलाई ते बिजली फरहम कंदड़ डिस्ट्रीब्यूटर्स ऐं के इलेक्ट्रिक तरफ़ां बिजली जा यूनिट तफ़ो ॿीहर महांगा करण जी दरख़्वास्त नेप्रा में जमा कराई वई आहे नेप्रा खे बिजली फ़ी यूनिट नव रुपिया नवे पैसा महांगी करण जी दरख़्वास्त कई वई आहे सीपीपीए तरफ़ां ऐं इन खां अलावा के इलेक्ट्रिक बि फ्यूल एडजस्टमेंट जी मद में फ़ी यूनिट में यारहां रुपिया उणेतालीह पैसा वाह जी दरख़्वास्त जमा कराए छॾी आहे नेप्रा वटि सीपीपी ऐं के इलेक्ट्रिक जी दरख़्वास्तुनि ते ॿुधणी अठावीह जुलाई ते थींदी